जय जोहार संगवारी हो, मैं बबली अपन चैनल बबली सीजी ब्लॉग में आप मन के जम्मो झन के स्वागत करत हव, जोहार करत हव संगवारी हो। तो आज हमन बनात हन, रखिया करवत हन, बनात नइ हन, बनाबो, कल बनाबो। तो आज हमन तैयारी बस करके रखबो, कल सुबह बनाबो। तो आप मन ला देखावत हव, आप मन मोर वीडियो में बने रहव। ए दे संगवारी हो, रखिया ल करवत हे, ए हरे मोर बड़े जेठ बेटी। जय जोहार संगवारी हो। अउ ये दे तैयारी करत हन अभी, जोरों शोरों से तैयारी होवत हे। पहली बार अपन आप से बनात हव। तो ये दे चालू कर डरेन हमन करोय के। अब एखर का का बनथे? रखिया पाग। रखिया पाग। अउ का का बनथे ओला बताहू आप मन कमेंट करके। फिलहाल तो हमन इतने ल जानथन, एक ठन बड़ी बनथे, अउ एक ठन रखिया पाग मिठाई बनथे। त संगवारी हो, आप मन मोर वीडियो में बने रहव। अगर मोर चैनल में नया होहू तो ओला सब्सक्राइब कर दूहू, त आगे आप मन ला वीडियो देखे ला मिल सके। हाँ, वो तो बोलत हवय। वीडियो के नोटिफिकेशन मिलही, सब्सक्राइब कर। मैं फुल छत्तीसगढ़ी में बोलत हव तो वो अंग्रेजी में बोलत हवय। नहीं, वो तो नोटिफिकेशन। अउ एम दार भी डालबो, तो दार भी। हाँ, अउ एखर बर हमन बोरबो उड़ीद दाल। त हम दो किसम के बड़ी बनाबो, एक ठन रखिया बरी अउ एक ठन अदौरी बरी, छोटे वाला बरी। हमर छत्तीसगढ़ी में ओला बोलथे अदौरी बरी अउ रखिया बरी। अउ आप मन का बोलथो, ओला कमेंट करके बताहू भाई, का का बोल। अउ अपन अपन इहाँ में भाषा, अपन अपन इहाँ के भाषा अलग होथे, तो ओला बताहू कमेंट करके। तो आप मन ला मैं मिलथव पूरा रखिया करोय के बाद, त देखाहूँ मैं कतना कन निकले हे। त बने रहा संगवारी हो मोर वीडियो में। देखो संगवारी हो, मैं दे रखिया करोवत हव, तो आप मन मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो। एखर बड़ी लेकिन बहुत अच्छा लगथे, मस्त खट्टा खट्टा भी लगथे। अउ कांदा बड़ी भी आथे संगवारी हो, लेकिन हमर ना, हमर पास पोंगा नहीं है, पोंगा, जिमी कांदा के पोंगा नहीं है, काबर कि हमन शहर में रहिथन। अउ खरीदे वाला हा तो फोसा रहिथे, पूरा फोसा दे रहिथे। तो यही वाला जमथे, तो यही वाला बना लेथन। अउ मांग जांच के लाथन गाँव डहर ले ना, त मिल भी जाथे, दे भी देथे। चुंदी मुड़ी पकोड़ा देता हूँ। हाँ, एखर से बाल पकथे कथे संगवारी हो, आप मन जानथो का? एकर पानी अगर बाल में छिटक जाथे त पकथे कथे, त आप मन बताओ पकथे कि नहीं पके? लेकिन पुराना जो सियान है ना, मन बोलथे कि एखर से मतलब बाल ह पकथे, ऐसे डोकरी हो जाथे बोलथे। एग्जाम्पल नहीं देखा सकूँ, काबर कि काखर बाल ल पकूँ भाई। हो गया, चल बंद कर दे, ज्यादा नहीं हो गया। जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। सुबह हो गए हे, 7:30 बज गए हे। अब मैं बड़ी बनाए के तैयारी करत हव, दाल धोवत हव, तो आप मन ल देखावत हव, दाल धोवत हव तेला। ये दे, दाल धोवत हव, ए हा 1 किलो के हवय, तो वही में हा रखिया बड़ी में डालहूँ, अउ बची ना तेला में हा अदौरी बरी बनाहूँ। तो आप मन ला पूरा धोए के बाद मिलावत हव, देखावत हव। त संगवारी हो, दाल हा धोआ गे हवय, रेडी कर डरे हव दाल ला धो के, त आप मन ला देखावत हव। ए दे पूरा दाल धोआ गे हे, मस्त साफ हो गे एकदम मस्त। अब एला मेहा लेगत हव आटा चक्की पिसवाए बर। त ए दे संगवारी हो, हमन ह बड़ी बनाए के चालू कर डरे हन। अउ मोर आहे दादी सास, त वो भी बनान लगत हवय। अउ एती धूप पड़त हे, तेकर वजह से आँखी में थोड़ा अच्छा से नहीं देख पात हन। अउ चाची काम में चल रही है? अपन कपड़ा लत्ता काम करते हैं, खड़िया मुड़ी। घरे में नहाती? त कहाँ नहाई? पानी कोन डोहारथे? मैं। वाह, बढ़िया हे। सोचा कि मजा नहीं, वैसे बना दे। गाँव डहन बिकट बरी बनाथे। गाँव डहन म सब चीज के, वहाँ नदिया कोचई के बरी बनाथे, हाँ, एकदम। ओखर डेंटरा ला लेथे, अउ वहाँ कांदा के घलोक बरी बनाथे, हाँ, उबाल लेथे, अउ वइसने पीछे फेंक। एक साल तो गुजरी मन बर मैं नंगत अकन बनाए रहेंव। वइसने? हाँ। मिठाथे दाई, पूरा कांदा के? एकदम ढेखरा बरी कस। गऊ? गई मा। महूँ बनाहूँ ये साल। बिकट अकन बनाए रहेंव वहाँ, अइहा खलबट्टा म कुचरे रहेंव। भाई के महूँ बनाहूँ ये साल। काला खलबट्टा म कुचरे? उही ला डेंटरा लो। अब नंगत धोरिस हे बड़े बड़े टब में। आई। नंगत करिया निकलथे। अइहा का कोचई कांदा के डेंटरा? कोचई के ओकर डेंटरा के। अच्छा। अब्बड़ मिठाय ददा ढेखरा कस बरी। मैं हाँ कही, वो वाला कहत हूँ, सुरंग कांदा के नहीं। कोंगा के? हाँ, सुरंग कांदा कोंगा के नहीं, सुरंग कांदा के। कांदा के कहाँ लागे? ए, लाही नहीं का बेचे बर? त हमन हर साल ये दे, इहा टाइप के नहीं हो जाथे। हाँ। एक आध ठन ह छोटे छोटे दिखे नहीं बेचाए, त वइसने लुबाल के खोइला नहीं करथन। त ओखरे ले एक आध कन देखहूँ कहत हँव, एक आध पाव लाके। हाँ। सब अच्छा लगथे इसे करके, महूँ बना के देखहूँ। जेतराम के दाई ह बनाथे तो वहाँ अइहा छरिया देथे पीठी मन ह। बने वो ह नहीं, अच्छा नहीं, अच्छा नहीं डाले, पिंकी कहाँ है? तो चारों मुड़ा छरिया गे दाई, बने। एला मैं एकदम मारो है, गिलास में छोपे हूँ। एला, अउ एकदम छोटे छोटे करोए रहूँ। रातेच कन एकदम आ दू बेर तीन बेर करके छोपे हूँ। अउ नान नान तक करोगे? हाँ। तबे बने लगता ही कि गए दे। हाँ। अउ पीठी भी कम लग गई। हाँ। हमला तो कहीं बरी बनाही त नंगत अकन चार दिन में सिरा जाथे वो। रहा तो दे लो, आज खाऊं, काली खाऊं नहीं। अबे सब्जी उब्जी नहीं रहे ना, त कभू ए मन लगत त बना ले भाई, एकदम बरीच ला बनाहूँ कि खाबे त का मतलब। हाँ, हाँ, वइसे तो सोगी असन। ये दू ठन कुरिया बने हे, एक ठन एक कन बड़े असन, एक ठन छोटे असन हे, अउ नानचा रेंगा। हाँ, वो कोंटा में एक ठन रूम बने हे, अउ हाल हे उही दे, ज्यादा नहीं हे। अब एक झन बर ओतका काफी हे दाई, शहर के जगह में। त बने टाइल्स वाइल्स लगा रही अंदर में। ओकर बेटी बहन के शादी हो गई? दोनों झन के शादी हो गई, दोनों झन के लोग लइका। कब होइस रे? तोरे आए ले? मोरे आल हो हे एक झन के छोटे के। अब मोरे आल इखरो मन के हो हे, अब मैं गाँव डहार रहे हो त नहीं जाना। संगवारी हो, बरी ल हमन पूरा फाइनली बना डले हन, ए बन के तैयार हो गे, आप मन ला देखावत हूँ। ए दे ना, हमर पूरा बरी बन के तैयार हो गे। तो संगवारी हो, आज के मोर वीडियो यहीं तक के हे। आप मन ला अगर अच्छा लगही तो लाइक करू, शेयर करू और सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। तो आज के लिए जय जोहार।